आराम तै उतरी। ए बेटी, ऊपर कर ले, घूंघट में पड़ेगी और इसा तेरा बच्चा भाई थे। देख, मंदिर में आए पाछे भाई रात घणी शांति मिले है। मैं तो रोज सवेरे उरा आऊं ना, जानवरां ने दाणे गेरने जी, कई बार बैठ के जाया करूं। देख ले बेबे, कितना। चलो। देख ले, उस छोरे धोरे इतने फोन करे, ब्याह में भी ना आया। सब करण चाहो सै। और हे बाबा, मैं तो आड़े तै ही ले आई, सौंप दिए तने, राजी राखिए, इनकी जोड़ी बनाए राखिए। बस मेरा सांस चढ़ गया, पैड़ी में चढ़ चढ़, मैं सांस ल्यूं सूं। अरे जब तो तू ब्याह का चाह में भाजी भाजी हांडा थी, माची माची, इब तो तावले सांस फूल गए। फिर ब्याह कर दिया ना इब, कि बाबा आपे संभालेगा। या तो सही। और अपने पे तो इसे का आशीर्वाद सै। देख, बालक ब्याही सै, तो उरे जरूर माथा टिकवा के लेगी सूं। बढ़िया काम चल रहा अपना, अब बढ़िया सारी चीज सै, सब क्या ही मौज सै। आशीर्वाद सै इसका। इसे की देन सै। जिंदे रहो। मेरा तो किम्मे काम अटक जाओ, मैं तो एक बार बाबा का नाम ल्यूं, ए बाबा, तेरा प्रसाद चढ़ाऊंगी। मेरे तो नौ निध अर 12 सिद्ध। अजय भाई, ये बात तो चल रही है, पुराना मंदिर सै। हाँ, मिल बांट के छोटा काम पे। माँ तो और के, यही बात तो बताऊं हूँ इन्ने। ले बेटी, सुथरी ढाल धोक लागी, एक तो रोटी राटी बना ले, तावले की भूख लाग रही। इब और किमे रह रहा हो तो मन्ने बता दिए। क्या यो काम? रुक, रुक, फोन आ रहा है एक बार। हेलो। किसका आ गया? हैं? गाड़ी पकड़ी गई? के बात है? अच्छा रे, अरे तो तने मेरे तै पहले क्यों बताई रे? चल ठीक सै, आऊं सूं मैं। के हुआ सना? गाड़ी पकड़ी गई गुजरात, और चालान पाड़ दिया बहुत मोटा। बहू के घर में पैर टिके कोनी, जित्ते पहले नुकसान में गाड़ी चल पड़ी। न्यू कहा करे, नई बहू घर में लक्ष्मी बन के आवे, इसका तो आंदे नुकसान होने लग गया, जिंदगी पूरी कुकर होगी। अरे इसमें बहू के करेगी, ये टोटा नफा तो न्यू चालता रहा करे। ना स्याणा, बाजे बालक भागवान हो सै, ये दो बहू आ रही है, देख ले तू, दड़ादड़ कमावे और सब के ठाठ हो रहे। तू इतना दिमाग ना लगावे, बालकां ने रोटी राटी बनाई खुआ दे, और मैं एक बार जाके आऊँ, ठीक सै? तावले आ जाइयो। ठीक सै। यो तो कोनी माने, बहू तो माड़ी घड़ी का पैर टेक्या गया बहू का तो। देखी जागी बाबा, तेरे भरोसे गाड़ी सै। पूजा। हाँ जीजी। तेरे पे के रोटी बने है चूल्हे पे? ले मैं बनाऊंगी। जीजी बनाऊंगी जब ही सीखूंगी, थम आगे आगे सारा काम करया जाओ, फिर मन्ने कब आओगा? ये क्यों धूम में दुखी हो है? मन्ने तो आदत है, ल्या मैं बना लूंगी। जीजी, अब तो मैं ही बना दूंगी, दो चार रोटी रह री सै, आप भीतर जाके और कुछ काम देख लो। चल ठीक सै, बना ले तै। अर जनक तै होई थी के बात तेरी, कद आओगा वो? जीजी, आण का तो इबी ना बेरा, कब छुट्टी मिलेगी, कब ना। कोई ना, उसने बता दिए अक ब्याह बढ़िया ढाल निमट गया। हाँ, ठीक है, बता दूंगी। ठीक है, बना ले तू, मैं इतने घाल के दे दूँ ना रोटी। ठीक है, दे दो। के बात, जी ना लाग रहा? ना, इसी तो कोई बात कोन्या। फिर? बस बाबू की थोड़ी चिंता हो रही है। आपने तो बेरा है, बाबू का मेरे सिवा इस दुनिया में कोई भी कोन्या। और इब मैं भी ब्याह करके इस घर में आ गई, उड़े बाबू की देख रेख कौन करेगा? स्याणी, चिंता तेरी जायज सै, पर बेटी बाप का घर कद तक खटावै? एक ना एक दिन दूसरे घर जाणो ही पड़ेगा। स्याणा, इस बात का तो मन्ने भी बेरा है कि हर बेटी ने ब्याह बाद दूसरे घर जाणा पड़े है, पर के करूं, यो दिल तो ना मान रहा। बेटी हूँ, बाप की चिंता तो होवे ही है। कोई बात ना, तू अभी रिलैक्स रह, दो चार दिन में घर चालांगा, मिल आइए आराम ते। बाकी फोन तेरे कने है ही, तेरे जद मन करे जब बात कर ले। ठीक सै। अब तू रिलैक्स कर, और तन्ने किस चीज़ की ज़रूरत हुए, मैं रह्यो, मैं घर ना हूँ तो ये भाई भाभी रह्या, इन ते बता दिया कर। हाँ, ठीक सै। किमे जरूरत सै, लेके आणो? ना, ना। ठीक सै, तो तू बैठ, अपना आराम कर। ठीक। मैं आऊँ सूं। अरे, कई बार लगा दी बेटा, आए कोनी के, के बात होगी? बाबू, तवा सीळा करया है। तावळा सा लिया भाई। आ देखे बेटा, अपना काम तो सुलटे गया, उरे ठाली बैठा के रहेगा, जाया कर अपने कंपनी में। इब बाबू सामान नमूना करया है, इब कई लेण देण बाकी रह रहे हैं। डीजे आले के बस रे, टेंट आले के बस रे। तो भाई उन्हें सुलटावे क्यों ना? क्यों राख राख्या है? दे दे उनका। बाबू, इब टेम मिल्या है, इब तो सुलटाऊंगा। किमे कम पड़ गए तो बता। कम तो पड़ रहे हैं, मैं तो बैंक में तै कढवा लिए। अरे, किमे 30-40 हजार की जरूरत सै। अरे तो मन्ने बता दे किस किस का रह रहा सै, ये मैं दे दूंगा। तू बेटा घर में बैठो के करे, हो नी बता। बता दी, टेंट आले के बाकी हैं और डीजे आला किमे फालतू मांगे था। फालतू क्यों लेगा भाई? दो तीन दिन तो वो सारा आया था, उसका हिसाब मैं आप कर आऊंगा। तू न्यू बता, घोड़ी आला का कर दिया था? घोड़ी आला तो हाथों हाथ निपटा दिया था बाबू। ठीक सै भाई, तू अपना काम संभाल ले। देख, आगे सी फेर छुट्टी लेणी पड़ेंगी, गेहूं कटाई पा रहा सी, मजदूर भी लेणा पड़ेगा, फेर छुट्टी लेणी पड़ेंगी तन्ने। ठीक सै बाबू, मैं जाऊँ सूं काम पे। अच्छा, ठीक सै भाई। अरे निकम्मा, इसका नी देख ले, थकान तो इसका होणी चाहिए, ब्याह इसका था, यो अपनी ड्यूटी संभाल लिया टेम ते, और तू न्यू कह मेरा थकान हो रही सै। तो बाबू, सामान तो मन्ने ढोया है ना, इसने थोड़ी ढोया है। अरे फिर भी काम तो इसने भी करया सै किमे। ठीक सै, थम बतला लो, मैं जाऊँ। चलो। हाँ भाई। काम वाला छोरा सै। हाँ, नया नया ब्याह हुआ है, मेर तो लेवेगा। अरे मेर तो के झूठी ल्यूं सूं मेर, सही काम वाला तो। ठीक सै, मैं भी थोड़ी देर आराम करूँगा। काट दे सारा। गोबर कर गए एक पासा न्यू कोनी, गऊ चोखी हो सै, एक पासा गोबर करे और अपना एक पासा खड़ी हो जा। पर ना, एक यो फोन किमे काम लागी नी, हाजी दे बाजण लाग गया नी। हाँ, तू के कह सै, किसका बाज गया? हेलो। हाँ, ललित की माँ बोलूँ सूं, बाबू कोनी। के हो गया? हैं? क्यों बकाओ सो? कितनी चोट लगी है? हैं? ए पूनम, ए पूनम, ए स्वीटी, राज रे। हो गया? क्यों हो गया? क्यों हो गया माँ? किसका फोन था? क्या हो गया? बोला कोनी। माँ। छोरा का एक्सीडेंट हो गया। हैं? म्हारा बेटा ना रहा इस दुनिया। के? न्यू क्यूकर, क्यों हो गया? अरे किस तरह क्यों है, न्यू तो बता। बेरा नी, अस्पताल में तो बोले थे, न्यू कहते ललित नाम सै इसका, खोज में कागज पाए। अरे किशन नाम इसका बाबू का, एक्सीडेंट होया पड़ा था, मरे पड़ा। ना। सिर फट गया छोरा। ना। भगवान रे, मैं भी चलूंगा। माँ, तू ना हो सके माँ, वो मन्ने छोड़ के ना जा सके। माँ, माँ, कह दे ना, सब झूठ सै। अरे तू माणस काणी, जिस दिन इस घर में पैर धरा था ना, नुकसान होण लग गया था। मेरे उसे दिन जच गी थी कि या बहू कोनी, या बूढ़ी हो। मेरी आंख्यां तै दूर हो जा। माँ। आओ बाला! डाकण मेरा छोरा ना खागी रे। जीजा, कोनी। इसमें बहू का के खोट है? बहू कोनी जणा या, या डाण है, डाण। मेरा बेटा दे दे ना तू, तू मेरा बेटा दे दे ना। ए, तू ना जा। या बहू कोनी, या टोटे की निशानी। ए, मेरा बेटा कड़ी प्रकार सारा तो टाल। इसी सगाई करी थी, यो देंगे, यो देंगे। मेरे बेटे ने कुछ नहीं चाहिए, मन्ने मेरा बेटा दे दे तू। जा। मेरा बेटा दे। मेरा बेटा। सब्र करे। जाना मैं दूसरे दिन घूमती, पर तमने मेरी एक ना सुनी। माँ, कितने ना हो। भीतर जा पूनम। ए, तू भीतर जा। बेटी। चल बेटी, संभाल अपने आप ने, चल। संभाल अपने आप ने। संभाल बेटी, अपने आप ने। जा। ना, यो ना हो सके। हे भगवान, कौन से जन्म की सजा देण लाग रहा है तू मन्ने, जो तन्ने एक ही दिन में मेरा सुहाग छीन लिया। जब तन्ने पल भर में सब कुछ खत्म करना था, फिर ये चंद मिनटां की भी खुशी क्यों दी मेरे तै? के कसर छोड़ी थी मैंने तेरी भक्ति में? दिन रात तेरी पूजा करया करती, इतनी मान्या करती। देख, के बन गई बेचारी गैल, कितनी किस्मत माड़ी ले रही है। किस्मत माड़ी एकली ना ले रही, गेल म्हारे घर के ओळे ला राखे हैं। देख्या नी, ब्याह होके आई, उस दिन तो कितना नुकसान होया। अर इब घर का नाश होएगा। इसके तो पैर पड़े खराब हैं घर में। पागल है के तू? अरे जो किस्मत में लिख राख्या, जो भगवान ने लिख राख्या ना, उस तै ऊपर किसी ने ना मिले। ईब तै पहले ना इसा कुछ ना होया घर में, अर इसके आते सारे उल्टे काम होण लाग रहे हैं। माँ किते न किते सही कहवै है। यो थारा मन का बहम सै, ठीक सै? अर बहम की कोई दवाई ना होया करे। बहम ना है, एक आधा आदमी मनहूस होया करे, अर म्हारे घर खातर या मनहूस है। एक बात बताऊं, तेरा अर माँ का दिमाग खराब हो रहा है। अरे किमे हो गया सो हो गया, देखी जागी, पर इस चीज का कोई समाधान तो हो। इसका तो एक का समाधान है, इस रांड ने जितना तावला हो उतने तावले घर तै दूर कर दो। अपनी जबान ने लगाम पर लगा ले, आई बात ध्यान में? सही तो कहने लाग रही हूँ। अरे तू भी एक औरत सै। तो औरत हूँ, म्हारी गेल तो इसा कुछ ना होया पहला, अर इसके आते देखिए। अर मैं तन्नू कहूँ, आप इसके घणे मुंह मत लागियो, जो थारा कुछ हो गया तो मैं तो जीते जी मर जांगी। अर एक काम कर, इसके बाप ने बुला के उससे की गेल भेज दे इन्हें। बस, तन्ने तो कह दी। अरे उसके बाप के दिल तै पूछ, उस पर के बीत रही है, उसकी बेटी विधवा हुई है। इसमें म्हारा के दोष? अगली करम इसे लिखवा के ल्या रही है। अर देख्या नी तमने, अपने पीहर थी जब तो अपनी माँ ने अर अपने भाई ने खा गई, आड़ै आई तो अपने खसम ने खा गई। बेरा नी और किस किस ने खाओगी। तू चुप कर जा बस, ठीक सै? नहीं तो मैं तेरे मुंह पै कूणी मारूंगा। मेरे चुप रहे तै के कुछ बदल जाएगा? अर काल नै यो सब तेरे ऊपर बीतै तो तेरे पै के बणै? अर एक चीज का तो बेरा लाग गया, लुगाई की लुगाई दुश्मन हो है। मेरे ऊपर क्यों बीतै यो सब? मैं के उसकी ढाळ अपशकुनी हूँ? जिस दिन की थारे घर में आई हूँ ना, वारे न्यारे कर रखे हैं थारे घर के। ज्यां तै बात आवै तन्नै। अरे तेरे के तो दो घड़ी बैठ जा, चा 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 चा, उल्टी सुल्टी गाय। थारे समझ में ना आवै। अरे जा। इतना और कोई बड्डा नास ना हो लेगा इतने। बेरा ना मनहूस कद जागी आड़े तै। देख ले, आड़ै कामचोर आड़ै लाग रही सै। हाय, के करण आई हो रे? कोई नया खसम बना लिया के, जो उसकी बाट देखै सी दोफारा में? देखिए, सिर पै सूरज आ रहा अर तू काम तै बचदी उरै आगे खड़ी होगी। डोंडरेबाज। माँ, के बोलण लाग रही हो? थोड़ी बहुत तो शर्म आ लो। थारे बेटे की बहू हूँ मैं। तमने ये शब्द बोलते आनी थोड़ी सी भी शर्म ना आई? शर्म मन्नै तो ना आवै, तन्नै तो आंदी होगी, हैं? तू विधवा हो रही, तो भी तू लाली लाए हांडै दोफारा में। अर रही बात बेटे की बहू की, तो बेटे की बहू थी, इब कोनी मेरे बेटे की बहू। तो डाकण है, खागी, और किसे नै खागी के, अक न्यूए चाल जाएगी उरे तै। माँ, तम हर चीज का दोष मत कह मन्नै माँ, अपनी गंदी जुबान तै मत कह मन्नै माँ। मेरा माँ कहणिया खोस लिया तन्नै, अर डाण तू। तम सब क्याहें का दोष मन्नै क्यों दिया करो? इसमें मेरी के गलती सै? जब थमने थारा बेटा खोया है ना, तो मन्नै भी अपना सुहाग खोया है। तेरी गलती यह है, अक तू आड़ै पड़ी है अर म्हारे घर का ऊट मटीला करके जागी। तेरी तो के के गलती सुनाऊं, के के गिणाऊं। मैं कित जाऊं मैं? तू कुआं में पड़, झेरा में लिकड़, आड़ै के जड़ रखी है तू? तेरा बाप का मारना उतिया का छाती में टक्कर जागे और किते गाड़ देगा तन्नै। आड़ै के नीम खोद के खड़ी कर दी तू। ए बेशरम है, बेलिहाज है। माँ, मेरे बाप ने तो एक बारी मुश्किल तै मेरे हाथ पीले करे थे, उसका इतना ब्योंत कोनी कि मेरा ब्योंत सै, मेरा जी नहीं झगड़ा, तेरी टिम्बस गाड़े गाड़ दियो इसमें, तूड़े में, सरसम वाला में। माँ, चाहे तम मन्नै जान तै मार दो, पर मैं किते कोनी जाऊं। क्यों रंगूं मैं तेरा गंदा खून तै हाथ है? अब बुंडम वाली रूगी ना बरण की तू, शकली करनी, हैं? तू छाती फूंक उमाला, और के करके छोड़ेगी? मोर बरगी नाड़ आला था मेरा बेटा, खागी अंधे। माँ, मरना जीना किसे के हाथ में कोना, यो सब करणिया तो वो ऊपर वाला सै। जे उसने मेरी किस्मत में यो ही लिख्या था, तो यो तो होना ही था। उसके लिखे नै कौन टाल सके है माँ? एक तो मन्नै माँ मत कह, तन्नै 20 बार कह रखी है। अर तू अच्छी चाहवै ना, जे अपनी जिंदगी भली चाहवै है, तो सांझ तै पहले इस घर तै लिकड़ जा। ना मैं जे अपना आला में आगी ना, तो हड्डी हड्डी खिंडा दूंगी, सोच लिए। माँ, मैं किते ना जाऊं, मैं थारी सेवा करूंगी। मन्नै कोनी चाहिए सेवा, मन्नै कोनी चाहिए सेवा तेरी। तू मन्नै और खावेगी। ना माँ, कुछ कोनी होवे। माँ, मैं तू गाम नै तमाशे ना दिखावे, तू गाम नै तमाशे ना दिखावे तू। माँ, माँ, छोड़ दे। माँ, तेरे दर्द क्यों दिखावे तू? माँ, ना। माँ, माँ, मैं हाथ जोड़ूं। जुलूस कढ़वाओगी। माँ, तेरे पाँव मेरा जुलूस कढ़वाओगी। माँ, छोड़ दे मन्नै। जुलूस कढ़वाओगी। चल, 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 चल। हाँ, जी तो ऐसा करे तो खच खच के। पूजा, के करै है? जीजी, वो पवन के छोरा होया था ना, उनका घर तै मिठाई आई है, लो थम भी खा लो। मैं भी खा लूंगी। मिठाई तै याद आया, म्हारा भी तो ब्याह आ गया मेरे भाई का, 10 दिन तो रह गए। सही है, फिर जाओ हंसी खुशी हो आइयो। बस मैं न्यू ये सोच रही हूँ कि 10 दिन तो रह रहे हैं, फिर बान भी बैठेगा, तो मैं इब्बे चली जाऊँ। ठीक है जीजी, आराम तै जाओ, काम की टेंशन मत लो, काम संभाल खातर हम रहा इत। हे न्यू तो मन्नै बेरा है, काम तो तू आपे संभाल लेगी, पर ब्याह की भी तैयारी कर लिए, ब्याह में भी आणा है। ठीक है जीजी, जाओ थम, हम भी आ जाएंगे और मैं पूनम तै भी कह दूंगी। उसे नै मत लेके आइए, उड़ै खुशी का माहौल है, मातम ना मनाणा। अपशगुनी बेरा नी के करेगी उड़ै भी आके। जीजी, थम भी सारी हाण न्यू बोले जाओ, एक माँ और एक थम पूरे दिन बेचारी के गैल लागी रहो। के गैल लागे रहां पूजा, तन्नै दिखता नी उसके आए पाछे कितने अशुभ काम हो लिए घर में। अपनी अपनी सोच का फर्क होवे जीजी, उसकी वजह तै कुछ ना होया। थामनै तो बस अपना दिमाग में सोच बना ली कि सब कुछ उसकी वजह तै होया सै। एक तू अर एक तेरा जेठ, थारे ती समझाणा मान ले भीत कै टक्कर मारणा है। तम चाहे उसनै सर पै धर कै नाच ल्यो, पर उसनै मेरे घरां ना लेकै आइए। हाँ भाई, न्यू हाथ पै हाथ धरे कै दिन पार पड़ेगी? अरे और कंपनी तो तू छोड़ के बैठ गया, घर का काम संभाल ले। इन्हें वो ट्रांसपोर्ट आळा में यार रोज का नुकसान का नुकसान होण लाग रह्या सै। तो बाबू, मन्नै कौण सा राजी होकै नौकरी छोड़ी है, छूट गी अपणा आप। इब दूसरी कंपनी में बातचीत करूंगा। अरे के मैं ना धरया कंपनी में, तू यो काम संभाल ले यार। वो छोरा था, वो संभाल लिया करता, इब वो दूणा दूणा खराब होण लाग रह्या यो काम, नुकसान पर नुकसान होण लाग रह्या सै। एक वो सै जनक विदेश में जाके बैठ गया, ना कदे रुपया देता। अरे रुपया देणा तो दूर की बात सै, म्हारे सुख दुख में शामिल कोनी होता, फेर के फायदा होया भाई उसका, न्यू बता। तो बाबू, सारी आई गई बात मेरे पे क्यों टाल्या करो? मेरे पे जितना होण लाग रहा है बाबू, मैं करण लाग रहा हूँ। मेरा फालतू दिमाग खराब मतना करो। हाँ भाई, तू ए सै एक आगे पाछे, तन्ने ना कहूँ तो और किसने कहूँ? क्या हो गया? क्यां तै फड़का मार के गया है यो? मन्ने न्यू बता, ना तो खेती में किते फायदा दिखे, ना उसमें ट्रांसपोर्ट आळा में किमे फायदा हो रह्या। वो छोरा था, वो संभाल लिया करता। ये बता, उसने कौन संभालेगा? मैं इसने न्यू ए कहूँ सूं, तू संभाल ले भाई यो काम। फैक्ट्री तो तू छोड़ के बैठ गया। इब आगी अकल ठिकाणे। उस दिन मैं न्यू कहूँ थी अक या बहू कोनी, चेता जुगनी सै, सब किमे खत्म करके जागी, फेर थारे समझ में ना आई। अरे वो सब तो ठीक सै, पर इब बताओ नै, इब के करां इस बहू का? ईब? और? गोली दे दे सल्फास की, मन्नै पूछे सै, किते टपा दे इन्ने, अपणे घरां चली जाएगी। अरे न्यू किस तरह टपा दूं? उस चौधरी का तो पहले ही ब्योंत कोनी बेचारा का। एक बार तो मसां इसका पीळा हाथ करया था। इब इसका आगे पीछे आपां ए सां, इसका माँ बाप सां तो और किमे सां तो, इसका बारे में आपां ए नै सोचनी पड़ेगी इब तो। अच्छा, आगे पीछे नै या भैंस सै अर नुआस में दिखाई जागी अक आच्छी रुंडी सै, आच्छी ठाडी तकड़ी सै, घरां खड़ी सुथरी लागै सै। दे दे देसली काड़ा, आपे चल जाएगी। अरे न्यू किस तरह बोले सै? इब मैं न्यू सोचूं था इसका किते आपां ए पीळा हाथ कर द्यां। हमने ठेका ले राख्या सै इसके पीळे हाथ करण का, अर किसे का पीळे हाथ करवा के जागी, उसने साबत छोड़ देगी। बाबू, चाय। तैयार रहेगी, क्या न क्या बहाना लेगे नै, न्यू तो सुणी कोन्या जा तेरे पे बात। क्या हो गया? या चा बणाई सै? या चा बणाई? बेशरम। के करे सै? स्याणा बीच में ना आवे, इसने मैं फूकेगी। के चाहवे तू? ए, तू उरा नै आ जा। के चाहवे तू? मन्ने मारणा चाहवे के? मेरे पे ध्यान धर लिया के? ए, तू जा भीतर नै, जा। यो कद लग बचाव होगा? यो ही चाल जा ताश खेलने। री खलड़ी तो मैं तारूं। तू टिक जा, बैठ जा बोल बाली। कद पंडा छोड़ेगी मेरा? ए, कलामाथली, कद पंडा छोड़ेगी? तू रे क्यों गाम नै तमाशा दिखावे सै, डट जा नै। मैं गाम नै तमाशा दिखाऊं हूँ? और मैं दिखाऊं सूं? स्याणा, इसने काढ दे ना, देख ले, मैं मर जांगी टक्कर खा के, क्या नहीं क्या। फेर आड़ै राजी हो लियो सुसरा बहू दोनों जणे। या चाहवे न्यू है कि मैं मर जाऊं। अरे या तो किमे कोनी चाहती, पर तू बेरा ना के चाहवे सै, फूक दे उसका बिचारी का मुंह। मेरा जो जोर चलता हो ना, तो इसकी पकड़ के नाड़ चूल्हा में दे दूं, उसके मांय बळ के मर जा। पर इसके तो सपोर्टर बहुत सैं ना, आगे खड़ा रहे पगड़धारी। अरे सपोर्टर क्यों ना बणूं, बेटी समझ के ब्याह के ल्याया था अपनी जिम्मेवारी पे। ये तेरी जिम्मेवारी ना मैं करूंगी खत्म। देख तू, कै तो या ए कोनी अर कै मैं कोनी आज। तू किमे ना करेगी, टिक जा। ना, मैं तो किमे करूँ कोनी, मैं तो किमे करदी ए कोनी। करण तो या होणी ल्या राखी है ना, सब किमे मलियामेट कर दी चालै है, तमने वा ना दिखदी। सासू सै, सासू बण के रह जा, समझ गई? सासू सूं ना, जब चुप सूं, नहीं तो इसने रोड पे बिठा गया हूँ मैं, थोथा बांस देके, उड़ाए जावैं रे कागे। टिक जा, हाथ जोड़ूं सूं तेरे आगे। लुगाई हो के लुगाई की दुश्मन मत ना बणे तू। मेरे पै ना डटया जा स्याणा, मेरे बेटा का सिर पाटोड़ा, वाड़ तै चीरोड़ा मन्ने देख्या है, या मन्ने दिखे है ना, जिद वो न्यू का न्यू नजारा मेरी आंख्यां आगे आ ज्या है। मन्ने फुट्टी आंख भी ना सुहावै या, पर तू, बेरा कोनी के दिखे इसमें तन्ने। अरे समझ जा तू, क्यों ढगन करे सै? हे भगवान, दिए इसने बेवकूफ नै किसे तरह सतबुद्धि, इसके किमे समझ में आ जा। दिखां, अर यो घर बसा बसाया रह जा, म्हारी इज्जत भी रह जा थोड़ी गांव के में। इस तरह समझेगी या। भाई, मन्नै तो कोई और रास्ता दिखता ए कोनी, अर कर्जा इतना होगा, मन्नै जमीन बेचनी पड़ेगी। बाबू, किसी बात करण लाग रहा है? जमीन क्यों बेचनी पड़ेगी? कल मैं के खाऊंगा और मेरे बालक के खावेंगे? ठीक है बाबू, हमने भी तो म्हारा घर बसाणा है, हमने न्यारे कर दो, फेर चाहे तम अपनी जमीन का कुछ करियो। फेर न्यारे होए पाछै थम जमीन के के मांगो सो? क्यों माँ, मैं थारी औलाद कोनी? फेर म्हारी औलाद है तो इब बखत पड़्या तेरे बाबू नै तो बोल्या न्यारे कर दो। तो और के राह है माँ, यो कर्जा सिर फोड़न लाग रहा है। फेर तेरे बाबू नै जुआ खेल्या है के? अक किते सट्टे लाए हैं? यो कर्जा साझे में होया होगा भाई। तो बाबू, मन्नै तो एकला नै करया कोनी, यो सारा मेरे ऊपर गेरण लाग रहा तू। अरे तो जमीन के मैं तेरी एकले की बेचूं सूं भाई, साझे में ही बेचूं सूं, थारे खातर करता हूँ के मैं। बाबू, मन्नै किसे तै कोई लेणा देणा कोनी, मन्नै न्यारा कर द्यो अर मेरी जमीन दे द्यो, अर जो थारे हिस्से में जमीन बचे ना, उसका तो कुछ करियो। अरे भाई, क्यों रोला मचाओ ढूंढ में? क्या खातर तेरा बाबू जमीन बेचेगा? हैं, क्या खातर थम न्यारे हो सो? ये जमीन के टुकड़े खातर लड़ लड़ मरण लाग रे बाबू बेटा। स्याणा, एक बात कहूँ सूं, बंधी बुहारी बरगी ओड़ कोनी। ना बेचे जमीन, ऊँ भी दादा लाई जमीन सै। जमीन तो न्यू कहा करे के तू धरया जाइए, मैं छुटा ल्यूँगी। अर मैं जे धरी गई ना, तो तेरे पे छुटाई ना जागी। बेच तो द्यांगे, पर मोल ना ली जागी। क्यों? आगे अपणी आमदनी कोनी क्याहें की। न्यू कर, मेरी जो टूम धरी है, मन्नै के पहरी है, अर इब इस उम्र में के मैं टूम पहर के ना मोटी होऊंगी। सही कहो माँ, किसी नै न्यारा होण की जरूरत कोन्या, जमीन बेचण की कोन्या, मेरे कन भी टूम रखी है, वो भी मैं दे दूंगी। ये ले, चल जागा काम, मेरी है किमे बहू की सै, थमनै न्यारा होण की जरूरत कोनी भाई, सीर में रहो। न्यू बताओ, एक बेटा राम नै प्यारा हो गया, एक बेटा विदेश में रह, तू न्यारा हो जागा, इस घर में के टक्कर मार मार मरांगे हम। माँ, किसे नै किमे बेचण की जरूरत कोन्या। थारे बेटे के एक्सीडेंट का रोड क्लेम मिला है, अर जो एफडी थी, उसकी नॉमिनी मैं थी, अर किमे इंश्योरेंस करवा रखे हैं, तो ये रुपया आप रख लो। के करां इन रुपयां का? एहसान जतावै है के? अक तन्नै हम इस घर में राख रहे हाँ, उसका बदला दे यो। माँ, किसी बात करो हो, अपण्यां का किसा एहसान? अर जब मुसीबत का टेम पे मैं अपने घर का के काम ना आऊंगी, फेर कब आऊंगी? हमने ना चाहिए तेरे रुपये। माँ, चाले पाड़ दिए तन्नै तो, अपने गहने बेच सके है, अर जब पैसे मिलने लाग रहे, जब तू नखरे दिखाण लाग रही है। गहने मेरे सुसरा के घाल्योड़े थे। तो माँ, मैं अर धरी सूं मैं। मैं भी तो थारी हूँ माँ। 50 लाख का चेक है और किमे कैश है, इस तै सारा कर्जा उतर जागा अपणा। अरे, एक तो तेरी सोच देख, अर एक इस बहू की सोच देख। या इब भी इस घर के बारे में सोचै सै, अर तन्नै के के जुल्म ना करे इसके ऊपर। या इन रुपयां नै लेके जा भी सकै थी, 60 लाख रुपये थोड़े ना होते। कह ली और किमे बाकी है, मेरे भतेरी टूम सै, अर बेच कै कर्जा तार दे। पर इसके रुपये ना चाहिए। या आई उस दिन की मलियामेट करण लाग रही है। ये चार कागज के टुकड़े देगे नै म्हारा सहारा लागे, न्यू कुहा चाहवै है के अक या भली है। सही मायने तै देखा जा ना, तो इन रुपयां पे तेरा कोई हक कोनी। मेरा बेटा था वो, बणी नॉमिनी। रस्सी जलगी, पर बळ नहीं गया। अरे माँ, गहने करती बेचण तै तो अच्छा है ना, इब कर्जा उतरण लाग रहा है, तो मांगती क्यों ना तू? इतनी सोच भी हो इसमें। माँ। इब के कसर रहगी माँ? भाई, सुझाए जाएगी हम, पहले कर्जा तारांगे, ठीक सै? चलो। कर लो बेटा थारा काम। हाँ, घर में दीदा कोन लागे, कड़ै गई थी? माँ, वो हेमलता माँ बोल रही थी, किमे काम था उसनै। के काम था? उसका एक छोरा सै, तन्नै सुहावै कोनी? माँ, के कहणा चाहवै तू? ए कुदर्शनी, तू जिसका घरां चली गई, जिसनै तेरे दर्शन हो गए, उस घर के तै न्यू सोच ले, दिन लोवा लाग गए। ना हांड्या कर तू। माँ। चुप है। मन्नै तेरी कोई सफाई ना सुणनी। तू न्यू कर, डिग ले घर नै, काम कर ले, चल। अर बात सुन, जे आगे चली गई नी किसे के, तो तेरी टांगां नै काट दूंगी। नीत करके काम कर ले, घर नै रहना तो। नाटा पांदी होई ना, देर ना लाऊंगी। अपणे इस भेजे में दाऊं बात धर ले। तन्ने कहूं सूं मैं, के थोबड़े पाड़ै है। माँ! पूनम, हे पूनम, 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 ए बेटी, ए क्या हो गया? पूनम, आँख खोल, ए बेटी पूनम, ए यो के करे है तन्ने? ए मरण आली तो मैं थी, तन्ने अपनी जान दे दी। यो तेरा एहसान कुकर चुकाऊंगी मैं पूनम। ए बेटी, ए बोल ले ना बेटी। अरे कोई सुणदा गिणदा हो, मेरी बेटी नै बचा ल्यो रे। कोई भी कोनी दिखदा। बेटी, ए पूनम, बोल ना बेटी। ए मैं तन्ने कुछ भी कोनी कहूँ, आज तै पाछै ना लड़ूँ। पूनम, मैं तन्ने कुछ ना कहूँ बेटी। कर्जा भी तार दिया, मेरी जान भी बचा दी, पर मैं इसी हत्यारण पैदा होगी। इब मन्ने न्यू बेरा पट गया, मैं ही डाकण हूँ। बेटे नै भी खागी, बहू नै भी खागी, मन्ने भी मर जाणा चाहिए। मैं भी मर जाऊं बेटी, मन्ने भी ले चल रे। ए मेरी लाडो, ए मेरा बटुआ, उठ ले नै। ए मनड़ी, उठ ले बेटी।